अच्छा। सो अब बिल्कुल ना चूके, अब नहीं चूकने। ए अब बिल्कुल ना चूके तोरे मुँह में। सुनो। के गावे में हम चूकत नइयाँ, के गावे में हम चूकत नइयाँ, तुम जैसन पे हम थूकत नइयाँ, तुम जैसन पे हम थूकत नइयाँ। ए गावे में हम चूकत नइयाँ, गावे में हम चूकत नइयाँ, ए तुम जैसन पे हम थूकत नइयाँ, तुम जैसन पे हम थूकत नइयाँ। लेकिन देखो, एक बात और कह सकत थे हम, लेकिन बा नहीं कहे हम, क्योंकि अच्छी नहीं लगत हमन के मुँह से। अब बोलो तुम। अब सुन लो, इनने इतनो बड़ो गीत गा लओ, ईमानदारी देखो तुम पहले। हमने कहा कैंची से काट दो के बारे, इतनो बड़ो गीत गा लओ, मन नहीं, नहीं, तुम बोलो अब। हैं? बोलो। लेकिन सुनो भाई, हाँ। कह रही थी कि थूकत नहीं है मुँह पे। सो अब बिल्कुल ना चूके तोरे मुँह में, अब बिल्कुल ना चूके तोरे मुँह में। लेकिन के बिल्ला से ठूस ठूस भरे धांस धांस, ए बिल्ला से ठूस ठूस भरे धांस धांस, ओ इतनो भरे के बेटा ले ना प्यो सांस, ले ना बदला। ए, अगर ये धांस भी आए, तो ऐसो मारे ठूंसा। ये नई लाइन बिल्कुल अब बेहाल कि ऐसो मारे ठूंसा डारे फसूका, ऐसो मारे ठूंसा डारे फसूका। काहे? जे तो कह रही थी कि तुम्हें आउत का है, जे देख भगवान ने दिमाग दओ है, है कि नहीं? अगर काहे हमने नहीं, देखो, हमने जा नहीं कही कि तुम्हें आउत नहीं है। एक सेकंड, अगर पंडित होवे, पंडित, ओ कोनो आप वहाँ चैंटियो नहीं, कोनो चमार होवे या हम गड़ज्जा होवे, बात सुन ना पहले, कोनो पंडित होवे, ओ पंडित कबे चार, ओ गड़ज्जा या चमार कह देवे एक ही, तो काहू का भई फिर तुम्हारी इज्जत। अब जे हैं बड़ी, ओ हम हैं हल्के, और जे बड़ी सिंगर हैं, हम हैं छोटे से। अबे हल्के से अबे रुक जाओ। अब भाई जे। भाई नंजना ले कलाकारी में तो हल्के हैं, जे तो बुंदेलखंड छाई हैं। अच्छा। अगर जे चार कह रही हमसे, वो हमने खड़े होके एक कह देंगे, इनकी इज्जत कहाँ रहे? उसे कछु नहीं हो रहा, तुम तो जो करे तुम वो खाओ। तो ऐसो मारे ठूंसा दरी डारे फसूका। ओ भैया, संजू सोनी घरों वाले 200 रुपये दे रहे हैं फिर से, बहुत बहुत धन्यवाद है, बहुत बहुत धन्यवाद है। लेकिन हमारी लाइन सुनो। हाँ। बड़ी प्यारी धुन है। बहू से पूछे बप्पा, बहू से पूछे बप्पा, काँ गओ चिलम तमाकू को डब्बा, काँ गओ चिलम तमाकू को डब्बा। लेकिन हमारी, हम तो जैसी कटे सो काटे, हमरी जैसे कटे सो काटे। बोलो। जे दीक्षा रोज ही बना रहे। देखो, हमरी जैसी कटे सो काटे, हमरी जैसी कटे सो काटे। दीक्षा, ये दीक्षा, ये दीक्षा रोज बना रही बातें, दीक्षा रोज ही बना रही बातें। ए, सुनो तो, हम गा नहीं रहे। हाँ। विजयंत भाई साहब कह रहे, का किया दई का? हमने बा नहीं कही। बात नहीं करते हम। बातन की बात करें, बहुत बातें। खातन की क्या है, बातन की सुनो लेकिन। हमारी रानी के केरी खुदी खदनिया। देखो अब यहाँ सोची इनने गाई है और हमने जवाब ले लओ हाल से। के केरी खुदी खदनिया। खदनिया को तो होगा। नहीं, केरी खुदी खदनिया सो मम्मी, तोरी मम्मी राखे है बा बनिया, मम्मी राखे है बा बनिया। लेकिन भैया संजू सोनी, संजू सोनी खरम वाले 100 रुपये दे रहे, बहुत बहुत धन्यवाद है। इनने कह दई, इनने हमारी मम्मी की कह दई, अब हम इनकी मम्मी की कह दें? कह दो, कह दो। के गई ती बाजार सो ल्याई सूपा, गई ती बाजार सो ल्याई सूपा, इनकी मम्मी को राखे हमाओ फूफा ने लवंग लागे। एक सेकंड। के गई ती बाजार ले आई भिंडी, ए गई ती बाजार ले आई भिंडी, और रानी तो पक्की धरी रंडी, काय तज रही पे रान होए रान, काय तज रही पे रान होए रान। ये हमारे सम्माननीय श्री चंद्र प्रकाश जी की ओर से, सम्माननीय श्री चंद्र प्रकाश जी की ओर से इतलैया हॉस्पिटल की तरफ से 200 मोहरों के सम्मान, ये रानी कुशवाहा की आवाज पर खुश होकर के। अगर फूफा राखे, सो गई ती बाजार ले आई भिंडी, के गई ती बाजार ले आई भिंडी, और रानी तो पक्की धरी रंडी, काय तज रही पे रान होए रान, काय तज रही पे रान होए रान। ओ भैया, संजू सोनू जी और खरों वाले फिर से 200 रुपये दे रहे, बहुत बहुत धन्यवाद। गई ती बाजार सो ल्याई हंसिया। देखो, हमने रंडी मंडी तो नहीं कही है, कहबे को तो हम भी कह सकत, लेकिन हम ऐसो गाउत ही नहीं है, हमने पहले भी कह दई थी ना, हमने तुम्हें रंडी बनाओ ना, हमने घमंडी कही थी, हमने रंडी नहीं कही थी तुम्हें, लेकिन कछु नहीं कहूँ, तुम्हें जोई गाऊ। लेकिन हमारी सुनो अब। हाँ। के गई ती बाजार सो ल्याई हंसिया, इनको पापा धरो। सो जे अपने पापा की नोई। हाँ। जे और काऊ की यहाँ है, पापा इनके, इनमें बनते ही नहीं है कछु पापा। तो तुम भी तो कोनो की हो। गई ती बाजार सो ल्याई हंसिया, इनके पापा धरे खसिया ने ए, इते देखो ना है, इते। के गई ती बाजार ले आई गोभी, ए गई ती बाजार ले आई गोभी, और तोरी बेना राखे। खुल के बोलो बेटा। हाँ, हमार भाई। जो कछु कहने होए खुल के कहो, ये तो ढोलकें बज रही। ए गई ती बाजार ले आई गोभी, ए गई ती बाजार ले आई गोभी, तोरी बेना राखे। को बता दो। काय बोल काय थक रहा हो तुम? लेकिन कहना है भैया विजेंद्र। बड़े भाई राजन जी का मानसून बन चुका है। कहना है भैया विजेंद्र। भैया संजू सोनी जी खरों वाले 100 रुपये दे रहे, बहुत बहुत धन्यवाद है। अरे बिरजन तुमने बिधा लई रानीपुर में गट, दो तिरियन की लड़ाई वो नहीं निपटे झट। लुगाइयन की लड़ाई बड़ी खतरनाक होत है। भगवान कसम रानी, और हमें चक्कर में फांसता है भाई साहब ने, अपन छक बच गए चश्मा लगा के, दो तिरियन की ठांस दई। बिरजन तुमने बिधा लई रानीपुर में गट।